এর আগে অনেক শিবতাণ্ডব শ্রবণ করেছি, আপনারা কম শ্রবণ করেন নাই, কিন্তু এই শিবতাণ্ডবটি একবার শ্রবণ করুন। আমি গ্যারান্টি দিয়ে বলছি যে একবার শ্রবণ করার পর এই শিবতাণ্ডব বারবার শ্রবণ করতে ইচ্ছে করবে। কথা না বাড়িয়ে চলুন আগে আমরা এই শিবতাণ্ডবটি আগে সম্পূর্ণ শ্রবণ করি। अखच्छिदं गजच्छिदं धगच्छिदं दमन्तगच्छिदं भजे अखर्व सर्वमङ्गलागलागदम्ब मञ्जरीरसप्रवाहमाधुरी विजृम्भणा मधुरतम् स्मरान्तकं पुरान्तकं भवान्तकं मखान्तकं स्मरान्तकं पुरान्तकं भवान्तकं मखान्तकं गजान्तकान्तकं दमन्तकान्तकं भजे এমনিতে শিবতাণ্ডব শ্রবণ করার অনুভূতিটা আলাদা, তার মাঝে শারীরিক এমন ভাবভঙ্গিতে যদি শ্রবণ করি, শুনতে থাকো। प्रचंड तांडव शिव प्रचंड तांडव शिव प्रचंड तांडव शिव दृशद्विचित्रतल्पयोर्भुजङ्गमब्धिकस्रजोर्गरिष्ठरत्नलोष्ठयोः सुहृद्विपक्षपक्षयोः तृणारविन्दचक्षुषः प्रजामहे महेन्द्रयोः समप्रवृत्तिकः कदा सदा शिवं भजाम्यहम् गदानिलिम्बनिर्झरे निकुञ्जगोडरे वसन् विमुक्तगुरुमतिः सदा शिरस्थमञ्जलिं वहन् विलोललोललोचनोलरामभाललग्नगः शिवेति मन्त्रमुच्चरन् गदा सुखे भवाम्यहम् इमं हि नित्यमेव मुक्तमुत्तमोत्तमं स्तवं वढं स्मरन् ब्रुवन्नरो विशुद्धिमेति सन्ततम् हरे गुरौ सुभक्तिमाशु यातु नान्यथा गतिम् विमोहनं हि देहिनां सुशङ्करस्य चिन्तनम् ओम काले